आई ना बैरण, कित रह गई? शुक्र सै, आ तो गई। जमा झुक झुक के देखे है, के बात, थोड़ा बहुत भी सबर कोनी के? सबर के यार, एक एक दिन काटना मुश्किल हो रहा है तेरे बिना। दूर तो रहा ए ना जाता, इब तो इसा जी करे है हर पल तेरे ते बतलाई जाऊं। आजा, इब बैठ के बात करांगे, जी भर के बात कर लिए, जितना तेरा जी करे। मतलब आज तो जमा फुर्सत तै आई है के? हाँ, आज तो मेरा बाबू मंडी में जा रहा है धान लेके, सांझ लग ना आवे। फिर तो ठीक सै, कम तै कम तावळ तो ना करेगी जाण की। और के, और सुणा, के चाल रहा है? बस दिन में खेत का काम है, रात ने तेरे ते बात करके सो जाऊं हूँ। सुण, आपां कद लग न्यू लुक लुक के मिले जावांगे? तू अपने घरां ब्याह की बात कर ले ना। हाँ करूँगा, सही टेम आण दे। वो सही टाइम कद आओगा? हम दोनों ने एक साल तो ऊपर हो गया एक दूसरे का होए, पर आज लग घरां बात नी पहुंची। तू छोड़ इब इन बातां ने, मैं घरां अपने आप कर लूँगा बात। तू इब दो घड़ी प्यार की बात कर ले। तो मैं भी तो अपने प्यार ने आगे बढ़ाण की बात करूँ हूँ। इब लग के मैं आड़े गीता के श्लोक पढ़ूँ थी? चल तू स्कूटी पे बैठ, तने किमे खुआ प्या ल्याऊँ ना, भूखी मरती मने न्यू ही खाण ना आवेगी। ठीक है, चल। बन गया होगा चाट इब तो। रंध रहा है यो तो। ठीक सै तो, और आग उग ना बाळिए इसके नीचे। ना, और क्या नहीं, क्यों लिकड़े फुक्के घणे। हाँ, ठंडा हो जाएगा। और वो जनक कित जा रहा है? वो बेरा कोनी मन्ने तो, खेत खात में जा रहा होगा। मैं उनके रिछपाल के जा गया हूँ एक बार। तने लागे हो बिना कहे खेत में चल्या जाएगा? बेरा ना कित टांग मारता हांडे जा। न्यू नहीं, खेत में जाके संभाल आऊं, कदे कोई डांगर ढोर बड़ रहा हो और किमे उजाड़ बिगाड़ हो रहा हो। जा तो कई बार गा रहा सै, मैंने को उनके जा आऊं रिछपाल के, गाभरू जवान बहू मर रही सै। हाँ, और के जा आ, इस तरह के काम में भी जाणा जरूरी हो सै। मैं तो जा आया था, कल बैठ आया था। जागा के खेत में तै? जाऊंगा मैं तो, और मैं ना जाऊंगा तो कौन जागा? ठीक सै, मार आ चक्कर, न्यू करिए, उन बेल्यां में किमे घिया घाया किमे लाग रहा हो तो तोड़ ल्याइए, बना लेंगे। ले ले आऊंगा। ठीक सै तो। और आग ना बाळिए, ठंडा हो जाएगा। जा आ तू, मैं भी दो के घूंट मार के जाऊं हूँ बस। धरया रहण दे, और रहण दे लेगा। आएगा मैं। मधु। हाँ, के करे बेटी? माँ, लत्ते सुखा के आई छात पे, इब जूठे बर्तन पड़े रसोई में, वे मांजूंगी। ए बेटी, गोड्यां में दर्द हो रहा है, तू माड़े पैर बोच दे एक बारी। ठीक सै माँ, आ जाओ खाट पे बैठ, दाबूं। ओए हो, थक गए। लेट जा। जान की दूर था वो। हाँ बेटी, इब आया किमे ज्ञान सा। भगवान तेरे बरगी बहू हर सासू ने दे, जो इतनी सेवा करे ना। आजकल आली पाणी का गिलास पकड़ा के भी राजी कोनी ने। माँ, जब तन्ने बेरा है घणा चाले तो तेरे पायां में दर्द हो जा है, फिर क्यां तै इतनी भाजदी फिरया करे? हे बेटी, कोनी सरदा, परला बगड़ में गई थी, वा रिछपाल के बहू गुजर रही सै। आजकल किसे के सुख दुख में ना जावे तो बुरा माने, ताने देवे न्यारे। हाँ माँ, बात तो या भी ठीक सै, काम तो सारे करने पड़े हैं। और मन्ने के शौक सै खामखा गोड्यां में दर्द करवाण का? गाम राम के हिसाब तै जाणा पड़े, जा करके गई थी। माँ, फिर भी थोड़ा ध्यान रख्या कर, घणा हांडणा फिरणा ना होवे। ए ठीक सै बेटी, तू बहुत ख्याल रखे मेरा। मैं तने कहूँ भगवान करे तेरी औलाद भी बुढ़ापे में तेरी खूब सेवा करे। माँ, मैं तेरा ध्यान नहीं रखूंगी तो और किसका रखूंगी? यो तो फर्ज है मेरा। ठीक है बेटी, भगवान करे तेरी लंबी उम्र दे। जा इब पड़ गया आराम, कर ले बेटी घर का काम, मैं थोड़ी बार लेट ल्यूँ इब। ठीक सै माँ, बर्तन मांज ल्यूँ मैं। और घणा ही काम हो जाए बहू में। अरे जनक, कड़े जा रहा था तू? बाबू, वो। अरे, किसी कैसेट सी अलझ रही है तेरी? साफ साफ ना बोल्या जाता के तेरे पे? वो बाबू, खाद की बूझण गया था मैं, गेहूं में पाणी देणा जब कनिये नहीं काढणे हैं। अरे मन्नै आए नै 1 घंटा हो गया अड़ै खेत में, तेरी बाट में बैठ्या हूँ, मन्नै चिंता हो रही है। बाबू, तू चाणचक क्यूकर आ गया खेत में, तन्नै बताई भी ना। अरे तेरा ताऊ रामफल आवै था खेत में, वो धक्का करके ले आया, फिर बात करते करते आ गए खेत में। ठीक सै तो बाबू, थम न्यू करो, ताऊ रामफल अर कांती एक आधी तोरी तोड़ ल्याओ, सब्जी बण जाएगी घरां। ठीक सै बेटा, ले आऊँ हूँ। अर उननै बाबू के नाम सै मूली अर गाजर भी बो राखी हैं, जै होगी हो पाड़न जोगी तो एक आधी ले आइयो। हाँ ठीक सै, वे भी ले आऊंगा। ठीक सै। ल्या, फोन करके पूछूं सविता धोरै, घरां पहुंची है कि ना। हेलो। हाँ, पूछ ली के घरां? हाँ, मैं तो घर आई हूँ, तू अपनी बता। मैं तो सीधा खेत में गया हूँ। उरै मेरा बाबू पाया, मेरी बाट देखता। फिर तन्ने के बहाना बनाया? मैंने कह दी, गेहूं खातर खाद बूझण गया था। अच्छा। अर तेरा बाबू आ लिया के मंडी मां तै? ना, इब्बे तो ना आया है। मतलब कोई दिक्कत आली बात कोन्या, किसे नै कुछ ना बेरा लग गया? ना। सविता है? मेरा बाबू आ गया, फोन काट, बाद में बात करूंगी। ठीक सै। ठीक है, बाय। हाँ बाबू, आ गया? ये आ गया बेटी। बाबू, इस लिफाफे में के लिया है? ये तेरी मनपसंद चीज ले आया हूँ। अच्छा, ला दे फिर। ये सबर राख ले लाडो, तेरे खातर ले आया सूं। बाबू, जलेबी? हाँ, मन्नै के बेरा कोन्या, जलेबी तेरे बहुत पसंद है। हाँ बाबू, मन्ने बहुत पसंद है जलेबी। और कई दिन हो गए थे बाबू मीठा खाए, आज तो जी भर के खाऊंगी। खा ले बेटी, जा। हे भगवान, मेरी लाडो नै है ना, न्यू ही खुश राखिए। माँ। हाँ बेटी। के सब्जी बनावां? सब्जी देख ले, तेरा बाबू ले आया होगा खेत मां तै किमे। बाबू तो तोरी लेके आए थे। बस तो तोरी बना ले आज, तड़के ही तड़के देखांगे। माँ, तोरी काल ना बनाई थी, आज किमे और बना लियो, तोरी फेर कदे बना लियो। आप बता दो, आपका के जी करै खाण का? मेरा जी तो चाप खाण का करै है, बना देगी? बनानी तो ना आंदी मन्नै, पर फिर भी कोशिश कर सकूं हूँ। ए बेटी, यो तो आधा पागल सै। तू न्यू कर, चण्या की दाल बना ले आज, तोरी फेर तड़का बना लेंगे। ठीक है माँ। ठीक सै बेटी, बना ले। अर किमे गोली दवाई ले ले, जुकाम का छोरी। ले माँ। माँ, किमे पीसे धरे हैं तेरे धोरै? मैं के बैंक में बैठी हूँ बेटा, पिलसण आई थी, आधी घर में खर्च होगी, आधी तेरे तै दे दी थी। अच्छा माँ, फेर भी किमे धरे हो तो देख ले। कड़े तै आवैं थे बेटा, मेरे के तेल के कुएं चाल्लै हैं। ठीक सै तो माँ। अरे इसी के जरूरत पड़गी तन्नै? सै माँ, कोई काम है। इसा के काम हो गया भाई, जो मेरे तै ना बताओ तू? सारे काम बताने जरूरी होया करै के? सै तो दे दे, ना टाल कर दे। इस छोरा का भी बेरा ही नहीं भाई, बेरा ना क्यां में खोया रहे है। माड़ी सी बात पे चिढ़ के चला गया, और बड़ा हो रहे है, फिर भी बालकां ढाळ मुंह फुला ले जिब्बे, छोटी छोटी बातें पे। 3 दिन बाद सविता का जन्मदिन है, किते ना किते तो पीसा का जुगाड़ तो करना पड़ेगा। दिन में उसतै फिल्म दिखानी पड़ेगी और फिर मेरी जान तै बढ़िया गिफ्ट दिलवाना पड़ेगा। पर चोखे पीसे चाहिएंगे इसमें तो। चा पियोगे के? मन्नै मांगी है तेरे पै चा? ना, मांगी तो कोनी, पर मन्नै बना राखी थी। मखा पीते हो तो। ना, मन्नै कुछ ना चाहिए। किमे परेशान से लागो हो, के बात है? कोई बात ना है, तू जा, अपना काम कर ले। ले बोल, मैं आपकी घरआली नहीं हूँ? आपके सुख दुख में काम आणा मेरा फर्ज है। बताओ तो सही, किस बात ने लेकर परेशान हो? तेरै मेरी परेशानी कोनी समझ में आवे, जा तू, मन्नै कल्ला छोड़ दे। ठीक है। या भी मेरे कुंडली में नागण बन के बैठी है। इसते क्यूकर पैंडा छुटवाऊं? इसते पैंडा छुटेगा ना, जब तक मेरे सविता के एक होण के चांस बनेंगे। बाबू, के करे है? किमे ना बेटा, गाय ताईं पाणी प्या के भीतर बांधी है, मखा खोर में हाथ मार दूं थोड़ा। वो बाबू, किमे पीसे पड़े हैं तो देवे ना। कितने चाहिए बेटा? वो बाबू, चाहिए तो 10 एक हजार सै। 10,000? इतने पैसे तन्ने क्यां में चाहिए? वो बाबू, खाद नहीं ल्याणा है के? अरे खाद के पैसे तो हमने पहले एडवांस में जमा करवा रखे हैं। बाबू, इस खाद ते कित काम चलेगा, वो तो कम पड़ेगा। अरे फिर मैंने एक आधे बंदे ते कह राखी है, भाई तेरे खाद की जरूरत ना हो तो मेरे ते दे दिए, फिर उनके पीसे भी देने पड़ेंगे ना, जै करके कहूँ था। बेटा, मेरे धोरै तो 400-500 रुपये पड़े हैं, बाकी सारी पिलसण तो घर की चा, चीनी, दाल, चावल ल्याण में चली जा है। ठीक सै बाबू, मैं और कितै नहीं करूँगा फिर जुगाड़। हाँ, देख लिए और किसे तै बूझ लिए भाई, बन जाएगी बात। सविता बेटी है। हाँ बाबू। आड़ै आ बेटी, मेरी बात सुन। हाँ बाबू, बता, के कहो था? ए, मैं तन्नै कहूँ था, तेरे फाइनल पेपर है ना, सिर पै आ लिए। मैं नू सोच रहा था, पेपरां पाछै तेरा ब्याह कर दूँ रे। ना बाबू, इब मैं ब्याह ना करवाऊँ। क्यों बेटी, के सारी उम्र भर तू आड़ै बैठी रहेगी? तू सिवासण हो रही सै, और सिवासण छोरी है ना, बाप की छाती पर बोझ होया करे। जब तक तेरा ब्याह ना करदा ना, यो बोझ मेरी छाती पर नू ही बण्या रहेगा। बाबू, तन्नै इस घर में मैं खेलती खाती आच्छी कोनी लागती के? आच्छी आली बेटी कोई बात कोनी इसमें। बाबू, मैं ब्याह करके जब चली गई तो तेरा ख्याल कौन रखेगा? तू इस घर में एकला रह जाओगा। तू उस बात की चिंता ना करे। तो बाबू, बिना लुगाई के भी कोई घर ना होया करे। अर जे आज मेरी माँ जिंदा होती ना, तो मन्नै किसे बात की चिंता ना होती। हाँ ए बेटी, तेरी माँ तन्नै छोटी सी छोड़ के मरी थी के, जिब के कोई लुगाई थी ये? ये मन्नै पाली पोसी सै, सारे काम मैं करया करदा। अरे जब तक मेरा हाड गोड्यां में जान सै ना, तू किसे बात की चिंता ना करे। बाबू, एक बात और, जब मैं ब्याह करूंगी ना, तो अपनी पसंद के छोरे ते ही करूंगी। कोए ना बेटी, तू तेरी पसंद टोह लिए, मन्नै बता दिए, मैं दूसरे के लिए ब्याह कर दूंगा तेरा। मेरे कोई दिक्कत कोन्या, और मेरा तो काम आसान और हो जाएगा। ठीक है बाबू, मन्नै थोड़ा टाइम दे, मेरे पेपर हो ले हैं, उसके बाद सोचूंगी। ठीक सै बेटी। छोरी की सोच अच्छी है। आजकल टेम में यो अपना मनपसंद ब्याह करे सैं। फिर नू मैं तो या कहूँ भगवान ते, हे भगवान, घर बार सुथरा मिलना चाहिए। मधु, के करे बेटी? किमे ना माँ, रसोई में लाग रही थी, बोलो आप। ए न्यू कहूँ, तेरे बाबू के पजामा कुर्ता धो दे, कल उसने बाहर जाना सै, फिर सांझ हो जाएगी, सूखे ना गे। ठीक सै माँ, धो दूंगी। ठीक सै, मैं ल्या के दूँ तेरे बाबू पजामा कुर्ता। ले दो। ले वो पजामा कुर्ता दे दे, धुआ दूँ बहू पे। हाँ, ले। ले धुआ दे, सूख तो जावेंगे ना? मशीन में ही सुखा देगी, फिर तार पे गेर देगी। हाँ, न्यू सै, गुल झट पड़ जाए, फिर प्रेस भी मरवा दी इन पर। ठीक सै, धुआ दे सूं, फिर गाम चला जाएगा। धुआ दे। ले बेटी, धो दे फटाफट। ठीक सै माँ, धो। ठीक सै, तू ये धो दे, इतना मैं सब्जी काट दूँ, फिर सब्जी छौंक लिए। अच्छा, नू बता, जन्मदिन पे के गिफ्ट लेवेगी? मैं के बताऊं, जो तेरा जी करे वो दे दिए। अच्छा, इबकै तो ना बहुत बढ़िया अर महंगा गिफ्ट दूंगा। ठीक है। अर सुन, सवेरे टेम पै आ जाइए, पहले फिल्म देखण चालांगे, फिर पार्टी करांगे। सांझ नै लेट तक ना रुकूं मैं, परसों तै पेपर है मेरे, पेपरां की तैयारी भी करनी है मन्नै। ठीक सै, जल्दी निपटा देंगे काम नै। हमने कौन सी देश दुनिया के पार्टी करनी है, आपां दोनों ही तो जणा हां। हमने खाया पिया मौज करी, तू अपने घर चली जी टेम पे, मैं अपने घर। ठीक है। तू नू बता, अपने ब्याह की बात कद करेगा थारे घर? ना, इब तो ना कर पाया हूँ, तावला ही कर दूंगा, तू चिंता ना करिए। बेरा ना, कितना को और टाइम लगाओगा तू? मेरा बाबू पेपरां पाछै मेरा ब्याह करण की कहवै था। तो कोई ना, तू टेंशन फ्री होकर पेपर तो दे, इतना मैं कोई ना कोई काम बांध दूंगा। चल ठीक है, कल मिलांगे फिर, इब मैं पढ़ लूँ। ठीक है। बाय। सविता तो इतना सब कुछ करण की कहत होती, पर पीसा का जुगाड़ तो ना आया है। और आज का टेम सै, किमे ना किमे जुगाड़ तो करना ही पड़ेगा। हो लिया तैयार? हाँ, हो लिया तैयार मैं तो। रोटी खा के जाओगे के? बन रही है तो ल्या, ताती ताती खा ल्यूँगा। खा जा, बहू बनाण लाग रही सै। अरे न्यू करिए, लासी जरूर घाल दिए, लासी गैल खाऊंगा। ठीक सै, तो ल्याऊँ हूँ। ल्या। आप कित जाओ हो त्यार श्यार होकै? तेरे तै हर बात का बेरा देणा जरूरी होवै के? माणस नै सौ काम होवै हैं। मेरी आपकी नजरां में कोई वैल्यू है भी के ना? मन्नै अपनी कुछ समझो भी हो थम? तड़की तड़की मेरा मूड तो खराब करै ना। आज मैं किते फंक्शन में जाऊँ हूँ, खुशी का मौका सै। फिर खुशी का मौका बताण में के दिक्कत है? मन्नै घणे सवाल जवाब पसंद कोन्या, इब तू मन्नै जाण दे बस। रोटी बणा राखी है मन्नै, वे तो खा जाओ। मैं पार्टी में जाऊँ हूँ, अर पार्टी में रोटी खा के जाऊँगा के, मूर्ख लुगाई? तो मन्नै के बेरा आप कित जाओ हो अर कितनी दूर जाओ हो? जै दूर का जाणा हो तो माणस नै भूख भी लाग सकै है। तू जाके अपणा काम कर ले, अर लेट तक आऊँगा मैं, अपणे डांगरां नै भी संभाल लिए। ठीक है, पर ध्यान तै जाइयो आप, अर मोटरसाइकिल भी थोड़े धीरे चलाइयो। यो ज्ञान दरबारी बंद करेगी कि ना? तू तो नू ज्ञान देण लागी, जणू मैं फद्दू हो, अर तू मैं ज्ञानी। हाँ बेटी। हाँ तो किमे तू बखत तै सज धज ली, आज किमे त्योहार सै के? बाबू, मेरे खातर तो त्योहार ही है। हाँ, आज कौन सा त्योहार है? बाबू, आज मेरा जन्मदिन है अर मैं मेरी सहेलियां गेला पार्टी करके आऊँ हूँ। हाँ, अच्छा बेटी, मेरे तो याद ए कोन था तेरा जन्मदिन है। आज शाम नै केक ले आऊँ के? ना बाबू, तन्नै कुछ ल्याण की जरूरत कोनी। एक मिनट रुक बेटी, ले ये पैसे सैं, किमे खा पी लिए लाडो। ठीक है बाबू, ये मैं जाऊँ हूँ। ध्यान तै जाइए। ठीक है, अर शाम नै थोड़ी लेट हो जाऊँ ना तो चिंता ना करिए। ठीक सै बेटी। ठीक है, इधर। मधु। हाँ माँ। तू घेर में ना जांदी के? ना माँ, इब तो घर का काम निपटाऊंगी, फिर जाऊंगी। मतलब 1 घंटे तक पाछे पाछे जाओगी तू? हाँ माँ, 1 घंटा तो लाग ए जावैगा। ठीक सै, तो मैं इतने सुनार कै जा आऊँ, आज एतवार सै, उसकै भीड़ कम पाओगी। ठीक सै माँ, जा आओ। ले फिर वा तेरे आली अंगूठी दे दे, तेरै ढीली सै ना वा? हाँ माँ, ढीली तो सै, थोड़ा बड़े साइज की बण रही है। ठीक सै, तो सुनार नै कह दूँ, तेरे साइज की बणा देगा। ठीक है माँ, ले आऊँ मैं। हाँ, तावली ल्या के दे। अंगूठी कड़ै गई, मिल ए ना रही। मेरे तो अच्छी ढाला याद सै, उरै धरी थी मन्नै। इब के करूं? माँ, माए! के हो गया ये? ये के हो गया? क्यों चिल्लाण लग रही है? माए! के हो गया बेटी, न्यू धोली क्यूकर हो रही तू? माँ, मेरी गुट्ठी कोनी मिल रही। गुट्ठी कोनी मिल रही? किते धर के तो ना भूल गई बेटी? ना माँ, भूली तो कोनी, मेरे याद सै मन्नै आड़ै धरी थी। ए बेटी, एक बार और ध्यान तै देख ले, किते लत्ते कपड़े में लुक रही हो। आ किते। माँ, मन्नै सारै देख ली, कित्ते कोनी पाई। बेटी, या तो कती हद होगी, घर की घर में गुट्ठी ना मिल रही। न्यू बता, किते पहर के बाहर तो ना गई है? ना माँ, वा मेरै ढीली ए इतनी है, आंदी ए कोनी मेरी आंगली में। ए, जब तो मैं पूछूं सूं, तू किते पहर के बाहर गई हो, अर गुट्ठी ढीली सै, किते लिकड़ के पड़ गई हो। ना माँ, मैं उसनै पहर के बाहर गई ही कोनी। बेटी, फिर तो कती चाला ही हो गया। न्यू बता, और सारा सामान सै के, और तो किमे ना खु रहा? ना माँ। न्यू कर बेटी, एक बार और टोह ले ध्यान तै, जै पागी तो ठीक सै, अर ना तो न्यू समझ ले, वा तो खु ए गई फिर। देख ल्यूं माँ एक बार फिर। चल, मैं भी टुहाऊंगी। बता, आ गया ना आज मजा पार्टी करके? पार्टी करके तो बहुत मजा आया। अर देख, आज तक किसे नै किसे तै भी इतना महंगा गिफ्ट ना दिया होगा। या बात तो सही कह है, गिफ्ट तो बहुत महंगा है। मेरी गेल्या रहगी तो न्यू ए काचे काटैगी। मैं तो सदा ही तेरी गेला रहना चाहूँ, बस तू ही लेट कर रहा है। मैं भी मौके की बाट में हूँ, जिस दिन मौका मिल्या उस्से दिन बात छेड़ दूंगा। बेरा ना तन्नै यो मौका कद मिलेगा। मिलेगा, मिलेगा, टेम पे सब काम हो जाया करे। जिस तरह हर काम का सही टेम होया करे ना, उस तरिया इस काम का भी एक सही टेम है। जिस दिन वो टेम आ गया, यो काम भी बन जाएगा। ठीक है, इब घर क्यांह चालां, फिर घणी लेट हो जाऊंगी मैं। चल ठीक सै तो। आजा फिर, तन्नै थारे काम के लोवै तार दूंगा। चलो। हाँ। के बात स्याणे, दोनों सासू बहू न्यू क्यूकर मुंह लटकाए बैठी हो? हाँ जी स्याणा, कति चाला हो गया आज तो। इसा के चाला हो गया, हमने भी बता दो। के बता द्यां, वो पिछले महीने गुट्ठी नहीं बनवाई थी हमने बहू की। हाँ। वा ना मिल रही। घर की घर में गुट्ठी कड़े जावे थी, न्यू न्यान धर के भूल गई होगी बहू। ना बाबू, सारी जगह टोहली मन्ने, कित्ते भी ना पाई। घर में आजकल में कोई माणस आया था के? ना बाबू, कोई कोनी आया। कोई लुगाई, कोई छोरी आई हो? मेरे धोरे तो कोई आई ना, बहू धोरे कोई आई हो तो या जाणे। ना माँ, मेरे धोरे भी कोई ना आई। मैं तो खुद सोच के हैरान हूँ, नू गुट्ठी कड़े जा सके है। बेटी, जुलम ही होगी। अरे तो कोई बात ना, जनक आ ज्या, उसते पूछ लियो, उसने किते धरी देखी हो। वो भी बाहर जा रहा सै, आवैगा जिब पूछांगे। बस तो ही, घणी चिंता ना करो, जब मिलगी तो ठीक सै, अर ना मिली तो न्यू सोच ल्यांगे किसे छोरी छापरी ताईं दे दी थी। जा बेटी, चाय बना ल्या। बनाऊं बाबू। अरे घणी चिंता ना करे, मिल जाएगी। आ गई बेटी। हाँ बाबू, देख, मेरी सहेलियां ने ना इसा बढ़िया गिफ्ट दिया मेरे ती। हाँ तो मेरी बेटी घणी ए खुश है, भगवान तन्ने सदा नू ही खुश राखे। और के बाबू, इसी बढ़िया पार्टी करी हमने, कति मजा आ गया मन्ने तो। हाय, इसमें सै के बेटी? बाबू, इसमें मेरी मनपसंद ड्रेस है, पर नू लगा ले 12,000 ते भी ऊपर की आवे या। बेटी, इतनी महंगी ड्रेस क्यों ली है उन पे? मन्ने ना ली बाबू, उनने आप दी है रुपए कट्ठे करके। अच्छा, हाय, 12-12 हजार की ड्रेस होया करे के? और के बाबू, इसते भी महंगी महंगी ड्रेस होया करे, तन्ने के बेरा? हाँ तो बेटी, गाम के सीधे साधे ठहरे आदमी, भोले भाले सां, हमने तो के बेरा इतनी महंगी ड्रेस भी हो सके। और के। ठीक है बाबू, इब मैं कपड़े बदल लूँ। ठीक सै बेटी, और मैं तन्ने कहूँ सूं, पढ़ाई पर भी ध्यान दे लिए इब, पार्टी पार्टी ते काम नहीं चलेगा। ठीक है बाबू। ठीक सै बेटी। आजकल के बालक कमाल कर रहे हैं। जनक के बाबू, मेरे तो न्यू समझ में ना आंदी, अक घर की घर में तो चीज क्यूकर गायब हो जाए है, कित चली जाए है? इब स्याणी, या बात तो मैं क्यूकर बता सकूं हूँ, भगवान ए जाणे क्यूकर के होया सै। माँ, बाबू, के बात होगी, क्यूकर उदास से हो रहे हो? जी, बात इसी है। के बात सै? बताओ भी गा मन्ने। मेरी सोने की अंगूठी ना मिल रही, सारे टोहली मन्ने तो, पाई ए ना। बेरा नी किते खूगी अक चोरी होगी, भगवान ए जाणे। वा गुट्ठी तो इब्बे ना बनवाई थी कुछ महीने पहले? हाँ। वा तो तेरी आंगली में सही भी ना आया करती, ढीली थी, किते खो तो ना दी तन्ने? ना, मन्ने वा कदे पहरी ए कोनी, खोंगी कुकर? बेरा ना बेटा, के होया है, म्हारे तो कुछ समझ में ना आ रही। जै वा गुट्ठी घरां ए सै तो कदे न कदे आंख्यां आगे आ जागी, अर जै वा जा ली घर ते बाहर तो फेर तो मिलण की उम्मीद कम है भाई। सारी गलती इसकी है, या किसी चीज ने संभाल के रखती ना। मेरी के गलती इसमें? मेरे पक्की याद है, मैंने दाऊ संभाल के धर राखी थी गुट्ठी। बेरा है तो किसा संभाल के रखे है, लापरवाह हो रही है तू। बस रे, बहू ने घणी आँख ना दिखावे, इब जो हो गया सो हो गया। बेटा जनक, यह नुकसान तो अपना कर्म में लिख्या था, अर भुगते ए सरेगा। जा बेटी, कर ले काम, आड़े उदास होके खड़ी होण ते के गुट्ठी उल्टी मिल जाएगी। अर तू कित जा रहा था आज पूरे दिन का? मैं उरे। उरे, उरे तो हम थे। वो दादरे लिया गया था कोकला, वो गैल चला गया। न्यू यो हांड्या टांग मारता है। ठीक सै। घर का काम की चिंता कोनी इसने। यूं तो कोनी घर ने के काम करवा, खेतां में देख का हांडा ये है। भीतर जाए कलेश और करेगा बहू ने। के मना करे हो? अरे इस तरह वाली टूम ठेक रही हो, तू संभाल के धर लिया कर। घरां तै कड़ै धरां और खड़े खोद के दाबां के, पुराने जमाने की ढाल। अरे कोनी, वो बालक सै, कोनी याद रही होगी, किते धर के भूल रही होगी। इतनी भोली कोनी है बहू, बतेरी स्याणी सै, घणी समझदार सै। फिर भी इब्बे तू जीवे है, तू ध्यान रख्या कर इन बातां। बेरा ना किते धरती खागी, किते आसमान में उड़गी वा गुट्ठी, अलमारी में तै कित गई। देख, उस बात की रील बांध रही है, जो हो गया सो हो गया इब। भूल जा इस बात नै, पाई जाएगी, घर में ही होगी किते। स्याणा, इसी के वा 1-2 रुपये की चीज थी, न्यू तो समझ में आवै गई कड़ै है। अरे तो बार बार उस बात का जिक्र करे तो के फायदा सै के? जै घर में होगी तो पाई जाएगी, आज ना 10 दिन पाछै पाई जाएगी। देखी जाएगी। पर तू ध्यान राख्या कर इन चीजां का। बहू की अलमारी में मैं हाथ मारूं के? तड़कै या ए न्यू कह देगी मेरी तलाशी लेवै सै। घणी संभाल के धरै टूम्यां नै। कोई के मना कहे, तू तो अपणे मन तै बेरा ना के सोचण लाग ज्या है। या के सोचेगी? आए बेटी सविता। हाँ बाबू। इब तो तेरे पेपर हो लिए, इब तन्नै ब्याह के बारे में के सोच्या? हाँ बाबू, इब कर लूंगी ब्याह, जब भी थम कहोगे। फेर बेटी, छोरा मैं ए देखूं के तेरी निगाह में सै कोई? बाबू, छोरा तो मन्नै पसंद है एक। अच्छा है बेटी, आज तक तन्नै बताई भी कोनी मेरे तै। बाबू, मन्नै सोची सही टाइम आण पे बताऊंगी। हाय, वो तेरे गेली पढ़ै सै के? ना बाबू, वो तो कॉलेज के बाहर का है। फेर बेटी, उसका नाम, गाम, पता किमे सै के नहीं तेरे पै? हाँ बाबू, पता तो मैं दे दूंगी। हे, मन्नै तू पता दे दे, उनके घर नै जाके मैं रिश्ते की बात कर ल्यूंगा। ठीक है बाबू, ऊँ भी मन्नै उसतै ना कई बार कह ली, अक तू अपणे घरां रिश्ते की बात कर ले, पर वो हर बार न्यू कह दे है, अक सही टाइम आण पै कर लूंगा। कोई ना बेटी, मैं बात कर ल्यूंगा। छोरा ठीक होणा चाहिए, उसमें ऐब नहीं होणा चाहिए। ना बाबू, ऐब तो कोई कोनी उसमें। ठीक सै तो बेटी, तू उस पै पता ले ले और फिर मैं जा आऊंगा। ना बाबू, उस पै ना पूछूं, उसनै तो मैं बेरा भी ना लागण दूं, उसनै तो एकदम सरप्राइज दूंगी। हाँ बेटी, यो कौन सी बीमारी का नाम है, सरप्राइज के बोल लो ना। बाबू, उसनै बिना बताए उसके घरां रिश्ते की बात कर लेंगे, यो ए सरप्राइज होया करै। ठीक सै तो बेटी। ठीक सै बाबू, फिर तू ना काल जा आइए। ए लाडो, काल के लागत है, देख सही लत्ते पहर रह्या सूं, तैयार हो रह्या सूं, इबे जा आऊंगा। ठीक है बाबू। ठीक सै। मधु, एक गिलास पाणी गरम करके लेके आ मेरे खातर। ले आऊँ हूँ, पियोगे के? पीऊंगा, और के करूंगा एक गिलास का? मैं तो न्यू ए पूछूं थी, खामखा गुस्सा हो आप तो। देख, या भुंडी शकल नै मेरे आगै ना ल्याया करे। सारे दिन मेरे चौगरदे का हांडी जा है। माणस कै छो ना उठेगा तो और के उठेगा? मैं भला के कहूँ आपनै, किमे सेधूं के? कुछ ना, मेरे तै को तेरे गैल इतनी देर बात मारी जावै ना, तेरे तै जितना काम कही है ना, वो कर ले फटाफट। ठीक है, ले आऊँ। मेरे तो एक बात समझ में ना आ रही, ये मधु का अर सविता का मैं के करूँ? अर घणे दिन बात लुक मैं भी ना रह सकती। जब मधु राखणी है तो सविता की टाल करणी पड़ेगी, और जब सविता इस घर में ल्याणी है तो मधु का पत्ता काटना पड़ेगा। इन गायां का ठाण हूस हूस के छिक ली, इतने जई हो रहे सैं। एक वो जी सै ना, 10 अंडे दे है 1 मिनट में। अरे तो दो तीन दवाई गेर लिए, खत्म ना होते। और किमें जुगाड़ हो इननै कोई, वो मुर्गे मार्गे ल्याके छोड़्या करै, वै छोड़ दे। हाँ, या बात ठीक है। वो कोकला मुर्गे राखै है, उसकै दो तीन मुर्गे ल्याके और 5-4 दिन गोट के छोड़ देंगे, इसमें सारे चुग ले जाएगा। न्यू या दूध तो सूख गई गां, और सारा खून चूसेगी जब ना इसकी संभाल करी तो। दूध तो सूखेगी, जइए लड़ाएंगे तो। बता जक पड़े नहीं, डांगर नै ना बैठण दे, ना खड़्या होण दे। आज मैं कोकला तै बात करूंगा, उसकै तै मुर्गे ल्याकर वो छोड़ दूंगा 5-4 दिन। जनक नै कह दे ना, वो कर देगा कोकला, उसकै गेल्यां ही ना रहवै। हाँ, जनक इब ल्या दे सै, उसकै भरोसै काम बण लिए। ठीक सै फिर, जनक ना बात करे तो थम जाओगे परां नै, मिल जाएगा और ही में। हाँ, मैं करूँगा, और करूँगा के, दो चार मुर्गे ले आऊँगा, दो वो पकड़ ल्यावैगा, दो मैं, चार मुर्गे 2 दिन में चुग लेंगे सारे चिच्चड़ जइए। ठीक सै स्याणा, मन्नै तो इन जइए खत्म करण का मतलब सै, किमें ल्याइयो सही। ठीक सै, मैं आप ले आऊँगा। कर लिया के उरा काम? एक बार तो कर दिया, देखो जइए ना नचू नचू करेगी तो। चल, घरां चालां। चाल, मन्नै भी कई बार हो गया ही ना। चल, आ जा। आलकसी दिन होण लाग गए। हाँ, वो भी छोटे दिन होण लाग गए। जाड्डा जाड्डा न्यू रहोगा, आलकस चढ़्या रहोगा। ठीक सै, तन्नै ठा ली रहना है, के जाड्डा अर के गर्मी। राम राम जी। राम राम जी, बैठो। पिछाणे कोनी जी। मेरा नाम खिन्नू है जी, मैं रिश्ता खातर आया सूं। आप छोरी के बाप लागो हो? हाँ जी, मेरी छोरी का रिश्ता लेके आया सूं, थारे छोरे खातर। देखो जी, म्हारा तो एक ए छोरा सै और वो ब्याह राख्या है। खैर कोई ना, आप आए सो तो आपने और छोरा दिखा दें कोई। मेरे तै तो जी यो ए घर बार बताया था, मेरे हिसाब तै मैं तो ठीक पता पै आया सूं। ना जी, म्हारा जनक का तो 2 साल हो गए ब्याह हुए नै। हाँ, हाँ, जनक नाम बताया था मेरी लाडो नै। लो जी, पाणी पी लो। या जनक की बहू सै, देख ल्यो, इस तै पूछ ल्यो बेशक तै। के बात होगी माँ? बेटी, तू खुद ए सुण ले, के कहवै है ये। आ बेटी, तू जनक की घर आली सै के? हाँ जी। न्यू कुकर हो सके है? आस पड़ोस में जी और कोई जनक तो नहीं सै? ना, ना जी, आस पड़ोस में दूसरा जनक नाम का कोई भी कोन्या। हाँ बेटी, यो मेरी लाडो का नंबर है, यो मिला के एक बार बात करेगा भाई। बाबू, फोन। ले बेटी। हेलो, लो एक बार बात कर लो। हेलो बेटी सविता, ए न्यू कर, जो तन्नै पता दिया था ना, वो ठा जा सैड़ देणी सी। बेटी, सारी बात का तारे बेरा लागेगा, तू तावली सी आड़ै आ जा। बेटी, जनक धोरै और फोन कर दे, उसनै बुला ले घरां। दियो। लो जी। हेलो, कित हो आप? हेलो, कित हो? खेत में, होर कड़ै हूँ था। बेटी, मन्नै दे एक बार फोन। हाँ जनक बेटा, घरां आ जा एक बार तावला। ठीक सै, आऊँ हूँ बाबू। हाँ, आवै है जी, जनक आवै है। ठीक सै जी। हाँ बाबू, के हो गया? बेटा, देखिए, जाणै इसनै? ना माँ, मैं तो ना जाणता, कौण है? बेटा, मैं सविता का बाबू सूं। सविता? कौण है या सविता? अर के रिश्ता उसका आपकी गेल? सविता? कोए कोन्या, अर मैं कोनी जाणता किसे सविता नै। बेटा, सही सही बता दे। यो के बतावैगा? बताऊं तो मैं ही। सविता, तू ओड़ै? तू तो न्यू कहवै था, मैं जाणता ही कोनी इसनै। कौण है रै या? जनक, तू के कहवै, मन्नै जाणता ए कोनी? मैं तो तेरी गेल ब्याह के सपने ले रही हूँ अर तू मन्नै पिछाणन तै भी नाटै है। जनक, यो के मामला है? साफ साफ बता दे तू। बाबू, मैं के बताऊं, मेरे तो खुद समझ में ना आ रहा। यो के बतावैगा, मैं बताऊंगी। हम दोनों एक दूसरे तै प्यार करां हां, वो भी पिछले 1 साल तै। अर मन्नै इसतै ब्याह की भी कई बार कह ली, पर यो जब ए बात नै टाल देवै। पर इसका ब्याह तो 2 साल पहला मेरी गैल हो लिया था। के? जनक, तू ब्याह था हो गया ये काम करे के? न्यू देख, तेरे इतनी सुथरी संस्कारी बहू आ रही, फिर भी तू गैर औरतां के चक्कर में पड़ रहा है। अरे जनक, अरे आज तन्नै हम नजर ठाण जोगे ना छोड़े। अरे तू अपणे चक्कर में दो दो लुगाइयां की जिंदगी खराब कर रहा है, शर्म ना आई तन्नै? बाबू, गलती होगी, मन्नै माफ कर द्यो। मैं थारे सब का मुजरिम हूँ, मन्नै थारी भावना के साथ खिलवाड़ करया। मधु, सविता, थम दोनों जो भी मन्नै सजा देणी चाहो, दे सको हो, बस न्यू ला ल्यो, मैं बहक गया था। बेटा, यो तन्नै के करया? ये अच्छी बात सै के? मेरी लाडो का के होगा? तन्नै 1 साल झूठा प्यार का नाटक करया। अगर मैं थारे घरां ना आऊं रे, तो या पोल पट्टी ना खुलै रे। इसा है जी, इसनै जो सजा देओगे, हमनै मंजूर सै। क्यों, इसनै काम ए इसा नीच कर राख्या है। जनक नै सजा दे के मैं मधु की जिंदगी खराब ना करना चाहती। अर जनक, मन्नै तो तू माफ कर दिया, पर मेरी एक शर्त है। आज के बाद मधु नै कदे भी धोखा ना दिए अर ना किसे दूसरी औरत की तरफ नाड़ ठा के देखिए। मन्ने तो माफ कर दिया, पर और कोई माफ नहीं करेगी। आजा बाबू। मधु, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी या। या गलती जिंदगी में दोबारा ना होवे, मन्ने माफ कर दे। पिताजी, मेरे पां ना पड़ो। अरे इस बहू तै सीख ले किमे, यो हो सै सच्चा प्यार। तन्ने इतनी बड़ी गलती कर राखी है अर फिर भी इसने माफी दे दी तेरे ताईं। एक दूसरे का भरोसा ना तोड़ना चाहिए।